पैसा दे जे हां तू धरता सुनी तू धरता ए सुने मासु धोती का धोचु हां ए गेंजी दो भाई गेंजी दो ताते ने लागल हां तमरो नाम ग्राम कहिबो ना शिरच्छेदन हबो प्रतिहर मा मते बंधन रो मुक्त होले खोली देले मो नाम ग्राम कहि देबी देखो देखो रांडी सईता कला भलो लोकर हले महतो नेला नाइलो सही घोइता कलु आगुटु करदेलु कन और केतु करी हेतानी बोलो मा पुराण दा कहिथिले केते दूर जानतानी और केतु करी जाताला सरे की गां को पळा तुरे हो हो बंधन रु खोलीबी मा नाम कहिबो तो हो आस आ हां हेला रेडी अंटा डानुआ डेबरी गोटा काडे कानिया गोटा हाथ बुदे गिरिया हलो मा ओढना दा भले गिरि दउलो केबे सिखे तो क्या हलो एडे पिला हेलुनो ओढना ना हेले भले गिरि दवर आइलानी नाइलो माई पिला त नहुई गिरी दबराउ नगिला ओढना ना देखा टक्कर मामू टक्कर आडे लंबे लानी देखेला ता से खोसी जाउ तू बेसी तेल नगे दउ तू खसी जो नगिला हां हां हला डेबरी डेबरी गोडो काडे एटा टक्कर मामू टक्कर हेला हेला केंदी कहछ पौची एटा जानी पाल जानियो मामू कुची दले जो एटा ना हां एटा अंटा डानुआ एया अंटा डानुआ ओंटा नहुन आकदरे तंगे देबी ले खाऊ खाऊ तंगादरे तंगे देबी चाला अंजुल दे गोडा माई धो पिलाटा कानिया गोटा हाथ बुदे हां हां मंगळे ओइला ओसा दीपा चरा दीप दोसा जानकी दर्शन तोसा हृदय बली पर पल बेनिहार मुक्ता धरी उपहार सतींग बासबार सांगळे रही कळ कंठ कंठे पागिला कळ कंठ कंठे पागिला दर्शन दिया सती राती पागिला प्रभु रामचंद्र जिते बेले मां सीता को द्वितीय वनवास करदेले जनक नंदिनी मां सीता वाल्मीकि ऋषि आश्रम आश्रय दी आज्ञा यही समय रात्र शेष हो जाइछि आज्ञा प्रकृति रानी मां सीता को दर्शन करने वाल्मीकि ऋषि आश्रम प्रांगण बाहर उपस्थित होई बा छिड़ा होई कहउछंती हे जनक नंदिनी मां सीते करपल्लवे निहार निहार अर्थ काकर काकर सदृश मुक्तामाला को धरी कहउछंती हे जनक नंदिनी मां सीते रात्र शेष हलानी तुम्हें निद्रा भंग करी आसी हाँ आमको दर्शन दियो हो मोर मांकर जगत जननी मां मंगल विधान करंतु मांकर चलापथरे कुसुमित करंतु सकल परिवार कल्याण करंतु मांक ठारे मोर कोटि कोटि प्रार्थना जते बेले जनक नंदिनी मां सीता मां प्रकृति रानी सीता मां को कहउछंती हे जनक नंदिनी हे मां जनक ऋषि नंदिनी मां सीते तुम्हें निद्रा भंग करी आसी हमको दर्शन दियो कवि पदे लिखिले कौन बोली अरुण कसाय बास कुसुमका विकास प्रशांत रूप विश्वास दियंती मने जोगेश्वरी आसी मधुर भाषे आश्वासी
पोछन्ति दुःख राशि उपशमने देवा पाई नव जीवन देवा पाई नव जीवन स्वर्ग किया छन्ति मर्त्य भुवन ଯେତେବେଳେ ରାତ୍ର ଶେଷ ହୋଇଯାଇଛି ପୂର୍ବ ଦିଗରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଉଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ପ୍ରଭାତ କାଳର ବାଳ ସୂର୍ଯ୍ୟ ରକ୍ତବର୍ଣ୍ଣ କରି ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ କରି ଆଜ୍ଞା ଉଦୟ ହେଉଛନ୍ତି अच्छा ସେତେବେଳେ ପ୍ରକୃତି ରାଣୀ କୋ ଭଳି ଶୋଭା ପାଉଛନ୍ତି कोवड़ी ପାଟ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲା ପରି ଆଜ୍ଞା ଶୋଭା ପାଉଛନ୍ତି हाँ ଅରୁଣ କଷାୟ ବାସ କୁସୁମ କାନ୍ତି ବିକାଶ ପ୍ରଶାନ୍ତ ରୂପ ବିଶ୍ୱାସ ଦିଅନ୍ତି ମନେ अच्छा କେଉଁ ଯୋଗେଶ୍ୱରୀ ଆସି ମଧୁର ଭାଷେ ଆଶ୍ୱାସୀ ଡାକୁଛନ୍ତି ଦୁଃଖ ରାଶି ଉପଶମନେ ଦେବା ପାଇଁ ନବ ଜୀବନ ସ୍ୱର୍ଗ କି ଓହ୍ଲାଇଛନ୍ତି ମୃତ୍ୟୁ ଭୁବନ ଆଜ୍ଞା ପ୍ରକୃତି ରାଣୀ ହେଲେ ପ୍ରକୃତି କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେର ସେ ପୁଣି ତାଙ୍କର ଆଶ୍ରମ ପ୍ରଭାତରେ ଲେଖିଲା ଆଜ୍ଞା ଆଉ ପଦେ କଣ ବୋଲି ଲେଖିଲେ कौन बोली हा ସମୀର ସଙ୍ଗୀତ ଗାଏ ଭ୍ରମର ବୀଣା ବଜାଏ ସୁରଧୀନ ତନେ ଥାଏ ଉଷାନି ଦେଶେ ଭାଟୁଆ ହୋଇ ଭାତ ଆରମ୍ଭିଲା স্তব পাঠ কলিঙ্গ ইলা পাত মাগধ বেশে ললিত মধুরে কহিলা ললিত মধুরে কহিলা উঠ সতী রাতি পাহিলা আরে ललित मधुरे कहिला उठ चली रानी राती माहिला अरे माँ हाँ କହିଲ ତୁମେ କେसे ତୁମର ନାମ କଣ अच्छा ତୁମର ପରିଚୟ କଣ हाँ ଆମର ବିବତ୍ସ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଦେଶ ହୋଇଛି ରେ ମା हाँ ତୁମର ପରିଚୟଟା କୁହ तेरे कौची सुना କହିଲ ମା ए वचन सुनी चक्रावती भारी ए वचन सुनी चक्रावती भारी सोना है तुतावारा नाम सत्य भामा श्री कृष्ण भामा मोहि सत्य भामा श्री कृष्ण भामा आसे सीखे निखवारा सुना है दुदावारा सुना है दुदावारा गवारा
सिंह कुमारी मणि भद्रगिरी सिंह कुमारी मणि भद्रगिरी ओ धारिला देवनारी सही सग्रजित राजा कनंदिनी सही सग्रजित राजा कनंदिनी आशीष पासे तुम्हारी सुना है मनोधारी हे हरि सुना है तिहारी मणिमा उच्छवे व्यसने चैव उष्णवे वसने सैव द्रविखे शत्रु विग्रहे द्रुभुखे शत्रु विग्रहे राजद्वारे शंकनिश्च राजद्वारे स्पर्शानेश्च जतिष्ठति सवनवः एहार अर्थ कण कहिलो लमा प्रतिहर जेमामणि बंधु बलि करी जहा को कही सेदिबे उच्छवे काळे छै सत कथा लमा अच्छा हमर जदि प्रकृत रे बंधु होइथिबो हां हमर उत्सव दिन रे हां बा भोजी कार्य रे अच्छा बंधु होइकरी जदि बंधु द्वारा कोन आसीबो हां से हमर की बंधु लमा ସିଏ ମୋ ଏତାର ବନ୍ଧୁ ଏ ଚୋପା ବନ୍ଧୁ से प्रकृत रे बंधु नुह से जेबा उत्सव काळे आसई सखा हितब विपत्ति खाबे सखा होइथिबो विपत्ति थाबे दुर्भिक्ष काळे संभाळै जेबे मणिमा हां अभाव नाटन दुख बळे जे साहाय्य करी थाए अच्छा से हेला गोटे प्रकृत रे बंधु बंधु दुर्भिक्ष काळे पुनी संभाळ होई जाबे शत्रुपगत समय जाई शत्रुपगत समय जाई सेतेबेले जेबे सपक्ष होई मणिमा हां शत्रु आसे आक्रमण करिबा समय रे अच्छा जा से साहाय्य करी थाए हां से हेला गोटे प्रकृत रे बंधु बंधु शत्रुपगत समय जाई सेतेबेले जेबे सपक्ष होई संसार भोइरे मरण काळे संसार भइरे मरण काळे पचार जे ताको बांधव बोले अरे मा हां मला बेले जे संसार भूमि रे साहा हुए अच्छा से हेला गोटे प्रकृत रे बंधु बंधु अच्छा मा तुम्हें कहिबा अर्थ प्रतिहर मणिमा अर्जुन ଆମର ବନ୍ଧୁ ଆନନ୍ତି आज्ञा तुम्हारा बंधु हां आलो मा प्रकृत रे बंधु हां हां ଆମ भाया ଏ ଦୁନିଆରେ ଆମର ଏମିତି କେତେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଅଛନ୍ତି ये संसार रे मिलि केते बंधु अछंदी ଆମର ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ ବୋଲି ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ନକୁଟା ପ୍ରକୃତରେ हमारा ବନ୍ଧୁ। बंधु भितरे जने उत्तम बंधु बोली जानिबा कि परी ହଁ कहूची सुने ଆମେ କହିବା के मा भलो जमी बोली कि परी जानिबो आउ गां पानी जेबे पसे मणिमा भला जमी बोली कि परी जानिबा ଭଲ ଜମି ବୋଲି କି ଜାଣୁ हां ତ ଜମି କେବେ ହେଲେ ତସାଇ ନଥିବ ଘାସ ଉଠିଥିବ କୋଡି ଶାବଳ ପୁରେଇଲେ ପାଣି ବାହାରୁ ନଥିବ अरे पुओ भल जमी बोली कि परी जानिबा गां पानी जेबे पसे जो जमी रे गां रो वर्षा महिला पानी जाय करी पसे अरे सेइडा हला भलो जमी ଗାଁଟା ପଇଲେ ଗନ୍ଧିବ अरे से जमीटा हला उर्वर माने भलो जमी ନାମ हां ଏଟା ଶୁଣି ଶୁଣି ହଁ। ଅର୍ଜୁନଟା ତା ମାଆକୁ କହିକିରି ଗାଁ ତଳେ 5 ଭଣ କିଣିଦେଇଛି गां तड़को लागिची ଗାଁ ତଳକୁ 2 ଭଣ ଲାଗିଛି हां ଗାଁଟାକ ପାଣିଆଙ୍କ ବିଲରେ ପଉଛି ଆଉ ତିନି ଭରଣ ବିଲେ ରେ ଆ ମା ସେଇଠି ମେଲି ପକେଇଛି ରେ ସେଟା ଧାନ ମିଲୁ ମତେ କହ ମାମୁ ଓ ଆ ମା ମତେ ଡାକିଲା କୁଆଡେ ବେଲା ବାୟା ମେଲି ପକେଇ କରୁ ଏଇଲା ମିଶିକିରି ମିଲୁ କରିବା
ଭାଗ୍ୟରେ ମିଲୁ ପକେଇଲ ହଁ ହେଲେ ଗାର କେତେ ପେସେଣ୍ଟ ତା ମାର 90% ମୋର 10%। ଆଉ ଏଇଟା ଭିକ ମଙ୍ଗଳା କିଏ ଦବ? ହେଲା ମାମୁ ରାତି ହେଲେ ଲାଭ ହେବାର ଦଶହରା ରାତିକି ଆମର ମୋର ପୁରା କ୍ଲିୟର କରିଦା ଏଇ କୋଣ ରେ? ଭାଗ ଭାଗ ହିସାବ ପହର ଦିନ କ୍ଲିୟର କରେ ହେଲେ ପୁଅ ହଁ, କାହାକୁ କେତେ କଣ ଭାଗ ମିଳିବାର ତା ମାର ଚାଉଳ ହଁ ହଁ ଆଉ ତା ମା କୁ କହିଲି ମୋର କୁଣ୍ଡା। ସବୁ କୁଣ୍ଡା ଯାକ ତୋର ତା ମା କୁ କହିଲି ତା ମାର ଚାଉଳ ଆଉ ମୋର କୁଣ୍ଡା। ହଉ ହଉ ଗାଇବାକୁ ଭଲ ଏ ମାଏ ହଁ ଆଗ ଭଲ ପୁଅ ବୋଲି କିପରି ଜାଣିବ ବାପା ମାଙ୍କୁ ଯେ ପୋଷେ ଭଲ ଭଗବତୀ ବଳିଦାନୀ ବାବା ମାଙ୍କୁ ପୋଷେ ଭଲ ଭଗବତୀ ବଳିଦାନୀ ବାବା ମାଙ୍କୁ ଏ ମା ଭଲ ପୁଅ ବୋଲି କିପରି ଜାଣିବ ବାପା ମା କୁ ଯେ କୋଷେ କୋସେ ଆରେ ବାପା ମାଙ୍କୁ ଯେ ପୋଷେ କହୁଛୁ ବାପା ମାଙ୍କର ବୃଦ୍ଧ ବୟସରେ ଯୋଉ ପୁଅ ବାପା ମାଙ୍କୁ ସେବା କରେ ବାପା ମାଙ୍କୁ ଯିଏ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରଖେ ତାକୁ ହିଁ କହିବା ଉତ୍ତମ ପୁଅ କି କିସବି ମାମୁ ଇଏ ଜଗତରେ ମା ବାପା ହେଲେ ବଡ ଦୁନିଆରେ ମା ବାପା ବଡ। ଆରେ ମା ବାପାଙ୍କୁ ଯିଏ ବୃଦ୍ଧ ବୟସରେ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରଖେ ତାକୁ ହିଁ କହିବା ଉତ୍ତମ ପୁଅ ମାମୁ ଏ ଦୁନିଆରେ ମାଇପ ହଉଛି ବଡ। ହଁ। ମାଇପକୁ ଯିଏ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରଖିଲା ସିଏ ଏ ଦୁନିଆରେ ବଡ। ଅରେ ବାୟା ହୁଁ, ଆରେ ବାପା ମାଠୁ କଣ ସ୍ତ୍ରୀଟା ବଡ ଏ କେତେ ବଡ। ଏ ପୁଅ ଏ ହୁଁ, ତୋର ଯଦି ସ୍ତ୍ରୀ ମରିଗଲା ହଁ, ଆଁ, ତୁ ଚାହିଁଲେ ତତେ ସ୍ତ୍ରୀଟେ ମିଳିବ ହଁ। କିନ୍ତୁ ବାପା କି ମା ମରିଗଲେ ଆରେ ଚାହିଁଲେ କଣ ବାପା ମା ମିଳିବ ବାପା ମା ମିଳିବନି ନାହିଁ ମାଇପ ମିଳିବ। ଆରେ ସ୍ତ୍ରୀ ମିଳିବ ମାମା ମୋ କଥା କହିକି କଣ ଆର ବର୍ଷ ମୁଁ ପୁରୀରେ ଭିକ ମାଗୁଛି ହଁ ହଁ ଆମ ଘରୁ ଫୋନ ଗଲା ଭାଇଆ ତୋ ବାପା ମରିଗଲା ପଳିଆ। ଆଚ୍ଛା ପଳେଇ ଆସିଲୁ ମୁଁ ଗାଁକୁ ଆଇ ଦେଖିଲି ସତେ ମୋ ବାପାଟା ମରିଯାଇଛି। କଣ କଲୁ ରେ ବାଟେ ପିଟି କାନ୍ଦିଲି ରେ ମାମୁ। ଆରେ ବାୟା ହଁ, ବାପା ଜନ୍ମ ଦେଲେ ପାଳି ପୋଷିକରି ବଡ କଲେ ହଁ। ଯଦି ତୋ ବାପାଟା ମରିଗଲା ନିଶ୍ଚୟ ଦୁଃଖ ଲାଗିବ କାନ୍ଦିବୁ ମାମୁ ମୁଁ କାନ୍ଦିଲି କୁ ମୋ ସାଇ ପଡିଶା ଦଡ ବଡ ବାପା ପଳି ଆଇଲେ। କଣ କହିଲେ ଭାଇଆ କାନେ କାନ୍ଦୁରେ ପୁଅ ବାପା ଜମଲା ବାପା ଜଣ ଆଇବ କି ନାହିଁ ଆମେ ଦଡ ବଡ ବାପା ତୋ ବାପା ସମାନ ଅଛୁ ହଁ ହଁ ଆମକୁ ଆଗା ବାପା ବୋଲିକିରି ଭାବେ ତୁନି ପଡେ। ହେଲେ ପୁଅ ଦତା ବଡ ପାକୁ ବପା ଭାବିକିରି ତୁନି ପଡିଲୁ ମୋ ବାପାର ସୁଦଗିରିଆ ଗଲି ଆରେ ପଇସା ପତ୍ର କିଛି ବାକି ହେଇଗଲୁ ସୁରତ ପଲ୍ଲୀରେ ମାମୁ କାମ କରିବାକୁ ସୁରାଟ ପଳେଇଲୁ ସୁରତରେ 2 ମାସ କାମ କରିଛି ଆଉ ଥରେ ମୋ ବାପାକୁ ଧରି ମୋ ମା ଟା ମରିଗଲା। ତତେ ଗ୍ରହ ପଡିଗଲା ରେ ଭାଇଆ ମାମୁ ମୁଁ ଗାଁକୁ ଆଇ ଦେଖିଲି ସତେ ମୋ ମା ଟା ମରିଯାଇଛି। ଆରେ କଣ କଲୁ ବାଟେ ପିଟି ହେଇ କାନ୍ଦିଲି ରେ ମାମୁ। ଆରେ ପୁଅ ଗର୍ଭଧାରୀ ଜନନୀ ମା 10 ମାସ ମା ଗର୍ଭରେ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଥିଲା ଆରେ ମା ଟା ମରିଗଲା କେମିତି କାନ୍ଦୁମୁନୁ ମାମୁ ମୁଁ କାନ୍ଦିଲି ଗୁରୁ ମୋ ସାଇ ପଡିଶା ଖୁଡି ବଡ ମା ପଳି ଆଇଲେ। କଣ କହିଲେ ଭାଇଆ କାନେ କାନ୍ଦ ବାପା ମା ତମଲା ମା ଜଣ ଆଇବ କି ନାହିଁ ଖୁଡି ବଡ ମା ମା ସମାନ ଅଛୁ ହଁ ହଁ ଆମକୁ ଆଗା ମା ବୋଲିକିରି ଭାବ ତୁନି ବଡ ମୁଣ୍ଡ ଖିଆରଣ। ହେଲେ ଖୁଡି ବଡ ମା କୁ ମା ଭାବିକିରି ତୁନି ପଡିଲୁ ମୋ ମା ରୁ ସୁଦଗିରିଆ ଗଲି ଆରେ ପଇସା ପତ୍ର ଆହୁରି ବାକି ହେଇଗଲୁ ବମ୍ବେ ପଲ୍ଲୀରେ ମାମୁ କାମ କରିବାକୁ ବମ୍ବେଇ ପଳେଇଲୁ ବମ୍ବେରେ 8 ଦିନ କାମ କରିଛି ଆଉ ଥରେ ମୋ ଭାଇ ବୁଢା ମରିଗଲା। ହଇରେ ବାୟା ମୋ ଭାଇ ଗଲା ମନ ପଛରେ ମାମୁ ଆଇ ପାଉନି ତୁନେ ମାମୁ ମୋ ଗାଁକୁ ଆଇ ଦେଖିଲି ସତେ ମୋ ଭାଇ ବୁଢା ମରିଯାଇଛି। ଆରେ ତତେ ଗ୍ରହ ପଡିଗଲା ରେ ମୋ ବାୟା ମା ବାପା ମଲୁଗୁରୁ ମୁଁ ଯେତିକି କାନ୍ଦିନି ମୋ ମାଇପ ମଲୁଗୁରୁ ମୁଁ ଡବଲ କାନ୍ଦିଲି। ତମ ଦାଣ୍ଡରେ ଗଡେଇ ତଡେଇ କାନ୍ଦିଲୁ ମାମୁ ଆମ ଦାଣ୍ଡରେ ଗୋଡେ ଚଢେ ହେଇ କାନ୍ଦୁଛି ଆମ ଗାଁର ଏତିକାକ ମାଇ ପିଲା ଅନଉଛନ୍ତି କିଏ କହୁନଛି ବାୟା ବାୟା ତୁ କାଳେ କାନ୍ଦୁଛୁ ତୁ ଆମକୁ ମାଇପ ଭାବି ଚଳି ଯାଉନୁ। କେତେ ବାୟା ହେଇଛୁ ରେ ପୁଅ ତୁ ବାୟା କିଛି ଜାଣୁନି ଭାଇଆ ମାଇପ ବୋଲେ କିଛି ଜାଣିନି ଆରେ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ମରିଗଲା ବୋଲି ତମ ଦାଣ୍ଡରେ ଗଡେଇ ତଡେଇ ହେଇ କାନ୍ଦୁଛୁ କାନ୍ଦୁଛି ମାମୁ ତମ ଗାଁର ମା ଭଉଣୀ ମାନେ ଆସି ଦେଖୁଛନ୍ତି ଅନଉଛନ୍ତି ତତେ କହିବେ ହରେ ବାୟା ତୋ ସ୍ତ୍ରୀ ତ ମରିଗଲା ଏ ଦାଣ୍ଡରେ ଏମିତି କେଣେ ଗଡେଇ ତଡେଇ ହେଇ କାନ୍ଦୁଛୁ ତେଣୁ ପଡେ ତୁ ଆମକୁ ମାଇପ ଭାବି ଚଳେନି ତତେ କହିବେ ଏ ଥା ମାମୁ ଥା
तू मते बे किसे कहू कौन बोपा मां मरिगले बोपा मां मिलुनी नहीं माइप मरिगले माइप मिलुची बे अरे स्त्री मिलुची मो बोपा मरिगला हाँ मते बोपा मिलला ना नहीं अरे तोरो दादा हड़पा आसिले बुझैले तोरो बापा हवा गुराती हेले ताऊ डाकू दिलिया मो पाहु बोली अरे कांदुच बोली तते बुझैले आ मो मां मलुगुरु तो खुड़ी बड़ मां आसिले बुझैले तोरो मां हवा गुराती हेले आ मो माइप मलुगुरु हाँ। मते किए बुझैयो भाया एथिपे मामू हाँ हाँ ए दुनिया रे ए दुनिया रे माइप होची ट्रैक्टर रो इंजीनियरिंग होइता होची ता डालला अच्छा ये जोड़े नगे घोसड़ियो सेड़े चल रे पो या हां दुनिया रे बापा मां हले बड़ केमिनि मामू अरे बापा मां शरीर को गढ़ी छंती हां पंचभूत रे शरीर गढ़ा हुए कोन पंचभूत पृथ्वी आप तेज वायु आकाश हां ए हेला पंचभूत अरे पंचभूत रहिला बापा मां को पाखरे मां पकड़ के तुडा बप्पा पकड़ के तुडा मां पाखरे रहिला तीन बापा पाखरे रहिला दुई बाप्पा पकड़ क्यों जोंती अरे बापा हला दुईटी शब्द बाप्पा बापा भारा शिला वायु जे पवन भारा शिला पानी हां पानी पवन रहिला बापा को पाखरे आ मां पकड़ मां को पाखरे रहिला तीन क्यों मारो शब्द कोन मां मां आ मां मां जे माटी हेला पृथ्वी पृथ्वी आज हेला आकाश दुई भूत हां मां गर्भरे 10 मास धरी संतान को जन्म दिए हां एटा हला जठरा अग्नि मां पाखरे रहिला तीन तीन बापा पाखरे रहिला दुई पानी पवन ए पंचभूत रे पिता माता संतान को जन्म दियंती हां तेनु संसार रे मां बापा हेले बड़ मो जाननी मामू अरे माता को सबिले पिता को पाई तेबे से पुत्र जामर रही हां पिता माता को सेवा कले माया संसार रो मुक्त हबो एथरो सेवा करी मामू माइप ହେଲା? माइप मामू कहउतिलो और जोरे माइप ए माइप माए हाँ आगो भल स्त्री बोली किपरि जानिब सुखे दुखे जेबे हसे भल स्त्री बोली किपरि जानिबा काले जबे चिपे बुढ़ा काले जेबे चिपे कौन गोड़ हाथ अरे पुओ स्त्री बुढ़ा काल को गोड़ हाथ चिपी देले ताकू कहिबा भल स्त्री बेले बुढ़ा बुढ़ी हेले तोर की काम अछि आगे हैं कांठी बाडरे बगरी औंडला औंडली हे चिपे चिपी हेले दिन सरिया कथा हैं बेले दन्न महलु बारी घरे अच्छा चिपालु गुरु आइलु मध्य घर को मधु सज्जा हैला अच्छा बुढ़ा हेले दांड घर को आउ जदि चतुर्थ अवस्था ही गला दांड पिंडा को आउ सियाड़े मशानी के बळू अच्छा जति बुढ़ा बुढ़ी बंची करी अछ हाँ हाँ आखि कान को दू न थुआ पो बो मने पचार न थिए हाँ हाँ कांठी बाडरे बगरी औंडला औंडली हे चिपे चिपी हेले दिन सरिया कथा हैं? अरे सुखे दुखे जेबे हसे बेले जो स्त्री स्वामीरा दुखरे दुखी हुए मैम कहउतिलो स्वामीरा सुखरे सुखी हुए ताको ही कहिबा उत्तम स्त्री मैम कहला मणिमा हाँ आगो भल बंधु बोली किपरि जानिब दुरु देखि जेबे हसे भल भगवान के भले जानिबा दुरु देखि जेबे हसे ए बाया ओ भल बंधु बोली किपरि जानिबा दूरो देखि जेबे हसे दुरु देखि जेबे हसे ए मा हाँ हमर नृसिंह पुराण रे लिखिले पीताम्बर दास कौन बोली बंधु को किपरि चिन्हि बोलो मा देखो राजार मिठा जानिब राज जेबे पाले मंत्री मिठा जानिब बचन कोमले अच्छा भोजन मिठा जानिब जे करि पारे जिन्न पुषिबा मिठा जानिब जे अर्जी पारे धन हाँ दातार मिठा जानिब दया जेबे मिसी कथार मिठा जानिब हेले मृदु भाषी अच्छा विप्र मिठा जानी अल्पे संतोष होइले कविता मिठा जानिब अर्थ संगे थिले हाँ
ସଭାର ମିଠା ଜାଣିବ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ କଲେ ପଣ୍ଡିତ ମିଠା ଜାଣିବ ଖଡ଼ିଆନ୍ତ ଥିଲେ अच्छा ଶୃଙ୍ଗାର ମିଠା ଜାଣିବ ନିର୍ଭୟ ରତି କଲେ ଯୁବତୀ ମିଠା ଜାଣିବ ଦୃଢ଼ କୁଚ ଥିଲେ हाँ ଭାରିଜା ମିଠା ଜାଣିବ ସ୍ୱାମୀ ସେବା କଲେ ଭାଇର ମିଠା ଜାଣିବ ବଚନ ମାନିଲେ अच्छा ପୁତ୍ରର ମିଠା ଜାଣିବ ପିତାଙ୍କୁ ଯେ ପୋଷେ ବନ୍ଧୁର ମିଠା ଜାଣିବ ଦୂରୁ ଦେଖି ହସେ हसे ମା हाँ ବନ୍ଧୁର ମିଠା ଜାଣିବ ଦୂରୁ ଦେଖି ହସେ हसे ବନ୍ଧୁ ଯେତେବେଳେ ବନ୍ଧୁ ଗୃହକୁ ଆସୁছিল ମା हाँ ଗୃହର ବନ୍ଧୁ ଆସୁଥିବା ବନ୍ଧୁକୁ ଦେଖି देखी ହସି ହସି ତାକୁ ଯଦି ସମ୍ମାନରେ ଘରକୁ ଡାକି ଧରି ଆସେ हसे ତାକୁ କହିବ ମା ଉତ୍ତମ ବନ୍ଧୁ बंधु ଏ ମା ତୁମେ କହିଲ ଅର୍ଜୁନ ଆମର ବନ୍ଧୁ ଅଟନ୍ତି ଯଦି ଅର୍ଜୁନ ତୁମର ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ ହେଇଥାନ୍ତି ଲୋ ମା ତୁମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲ हाँ ଆଜ୍ଞା ତୁମକୁ ହସିକିରି କଥା ପଦେ କହିଥାନ୍ତେ ଆସ ବୋଲି ଘରକୁ ପଦେ ଡାକିଥାନ୍ତେ କିନ୍ତୁ ମା ତୁମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲ ଆଜ୍ଞା ତୁମକୁ କଥା ପଦେ କହିଲେନି ଆସ ବୋଲି ଘରକୁ ପଦେ ଡାକିଲେନି ना ହେଲେ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ତୁମେ ତାଙ୍କର ବନ୍ଧୁ ବୋଲି अच्छा ଏ ମା हाँ ତୁମେ ତାଙ୍କର କୋଉ ଲେଖାରେ ବନ୍ଧୁ ଲୋ ମା प्रतिहरा ମା आकाशर कहियाको ଆକାଶର କଇଆଙ୍କୁ चिलिकार माछला परि बंधु ସେହିପରି ଅର୍ଜୁନ ତୁମର ବନ୍ଧୁ हाँ ଏ ମା हाँ ଆକାଶର କୟା ରହିଲା ଗଛରେ ତେନ୍ତୁଳି ऊपरे ଚିଲିକାର ମାଛ ରହିଲା ସମୁଦ୍ର ପାଣି ଜଳରେ ଭିତରେ ତାଙ୍କର କେମିତି ବନ୍ଧୁ ହେଲେ ଲୋ ମା ହେଁ ଭାଇଆ କିଏ ନା ମେତେ ବେଲଛୁ ଆଇଲୁ କିଏ ନ ଆକାଶର କଇଆ ଚିଲିକାର ମାଛ ହଁ କୋଉଟେ ବନ୍ଧୁ ହେଲେ ରେ ଭାଇଆ ଆକାଶର କଇଁଆ ହଁ ଆକାଶର କଇଁଆ ତେନ୍ତୁଳି କୋଉଠି